सुत गल रहू लोग का तो हम लोग नींद से हैं देखा ई हनिया लोग पे कैमरा घुमाइबा का खाली तो देखी कितना सुंदर एगो लाइन कवि के भाव बा कैसे कैसे कि धनी धनी राम रघुरैया ए साउंड वाले भैया हो हाई प्लेन होता तनी एकरा के बना दी बात ऐसा कही जाओ कि हम समझे रौरा समझे बाकी के पतो न चलो हम समझ जाई अरे कि धनी धनी आ राम रघुरैया अब लोग अरे कि चमके चमचम चेहरा नु आई हो तो उड़ी मयूरी माँ डाला कि रहमा ए सखिया मुहावा बा अचनवा शुरू जावा चमके चमचम चेहरा हो कैसे कहे के बा कि धनी धनी राम रघुरैया चमके चमचम चेहरा हो धनी धनी राम रघुरैया चमके चमचम चेहरा हो ए सखिया मुहावा बा चनवा शुरू जावा चमके चमचम चेहरा हो सखिया मुहावा बा चनवा शुरू जावा चमके चमचम चेहरा हो हेलो हेलो प्लेन होता तनी रिमो पढ़ाई डिले बढ़ाई हेलो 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 है कोई जादूगर कहत रे सखी सहेली लोग चांद अरे जूही और तारा के हीरा और मोती के लड़िया वाला हीरा और मोती के लड़िया वाला अरे राम जी के पाके सिया के भाग जा राम जी के पाके सिया के भाग जा राम जी के पाके चांद रे सूरजवा के लड़िया बला गल आ राम जी के पाके सिया के भाग जा गल अरे लागो त गीत या संगीत के छेड़ल वाला हारन हो लागो त गीत या संगीत के छेड़ल वाला हारन हो तो सखिया रूपा बाबा जनवा शुरू जावा चमके चमचम जनवा शुरू जावा चमके चमचम चेहरा हो दुल्हन तो चाहे तुझे
जब इतना होता आवहने जब दुल्हा जी आ जाते रे घरे माई बहिन लोग भी कुछ बैठल बालो तनी कपारे पल्लू ले ललो बेटी बहिन तनी बेटी पतोह के रहन सिखसन लूर लक्षण सीखलो ए बेयास बैठलो ए बेयास का हो भैया हई देख तर उजर मुड़ी पर पुल्लो रखले बिया लागत कि हो गइल बिया शादी के पहले। अरे ना ऐसा बात मत कहो हेने तनी हेने आ जाओ लोग भौजी लोग हेने आवो ए भौजी हो हां त ठीक है भौजाई चुनले बर का करी सब भौजाइए ने हम का कम कहि के हमर भौजी है लोग ज्यादा मत बोलो लोग जब दुआरे बारात लागता हां सखी सहेली लोग देखता लोग कहता लोग का कहता लोग कैसे कैसे अरे किया अपन खोरिया महाराए कवन पापा अरे किया अवतारे दुल्हा दुल्हा दामाद आवत लोग माई बहन लोग गीत गारी गावे लोग कैसे कि बैठे के मांगे बरोटे बोला कुरुसी हो अरे तो लड़ने के मांगे मोए अदानोए तो देखा हमने के बियाह में हां घोड़ा दौड़ जाने लो घोड़ा दौड़ हां ए जा हाथी ऊंट सब आइल बा घोड़ो आइल होई देख ले ना होख बोलो ए घोड़ा दौड़ होखेला नु बारात में होला तहन लोग घोड़ी हो लोग तो घोड़ी दौड़ करे के बा घोड़ी दौड़ कैसे होखेला आवल तनी तू बता दो हई जाता ना मंच देखत रु लोग नु ई पूरा मंच कवर कर लेबे बा तनी दूर दूर जा लो कुछ लोग होने चल जालो आ कुछ लोग हेने आ जालो बाहर चल जालो भैया के माइक के साउंड बढ़ा दो भैया तनी होने हमर कोरस वाले भैया के माइक के साउंड बढ़ा दो हेने मत तू एक आदमी हेने आ जा एक आदमी हेने एक साथे रहलो आ पूरा मंच के कवर करे के बा कैसे हां अर की अपन खोरिया अरे बाहर आए कवन पापा अरे तो अवतारे दूल्हा अवतारे बैठे के मांगे मरते बोला कुरुसी हो बैठे के मांगे मरते बोला कुरुसी हो तो लड़ने के मांगे बिया है के मांगे ले बेटी होशिया बेटी बिया है के मांगे ले बेटी होशिया बेटी तो जिनी बेटी दौला के सी अगार लालो अजिनी बेटी दौला के सी दुल्हा साहेब जी आ जाते रे सासू मैया जाता रही परी छे जब सासू मैया परी छे जाता रही अपने तो बड़ी छोटी मोटी इनके ऐसन आ दुल्हा मिल गले तोहरे ऐसन है ने अब आओ ना कल चढ़ा दिए सब भाई तब आज बियाह कराइए देता नहीं
ई हमरा लेवल के नई खे। मान ल कि सास नु हाउ देखत रहो खा गइल बिया कहत जे हम हैं। आओ आओ तुम मान ल कि दुल्हन बाड़ी। अरे दुल्हन एक साथे परीक्षा ले थोड़ी आ जा हेने आ जा सास तनी बनी जा हेने अब ई त खुर उठावतड़ी। मान लो कि तहर सास होई अम्मा जी। हां आ कैसे तहरा के परीक्षा तरी मोटका लोढ़ा ले लो मोटका लोढ़ा से कर गलो में कुछ दोबारा हंसे लायक रहबे ना करो कह तारी कौना भाव में सहेली लोग तब गावत तारी लोग का अरे कि छोटी मोटी सासू बाड़ी अरे तो लमहर दामाद है कि तनिए सनिहुरा दुल्हा नेहुर गइल बने। अरे की परिछी लीला आए नकिए फोड़ देली।